लगाओ ना लगाओ। ए बबुआ जी ई तो लॉक बा। अंगुरिया वो तब न खोली फिंगरप्रिंट। अच्छा तो के महे अंगुरिया आगे से कि पाछे से? अरे आ गहिल अंगुरिया वो न देखब तो हमरो मजा आइए बाजी। ओया ओया फक में डाल। हाँ खुल गए। लिखो बोली तुझे ढूंढूं मैं कहाँ मेरे राजा मेरे लाल तुझे ढूंढूं मैं कहाँ माता तेरी कब से पुकारे कहाँ गए हो हमको बिसारे अब आजा आजा मेरे राजा मेरे लाल तुझे ढूंढूं मैं कहाँ मेरे राजा मेरे लाल तुझे ढूंढूं मैं कहाँ देखो लो कि लड़का के जन बाया अंग कफन में लपेट के धई रहे बाया अंगवा बाया गोड़ बाया हाथ बाया आंख आ लड़का औधे अंग पर लोटा में पानी लेके राजा रानी लगे पहुंचल। राजा रानी सोचलो कि बबुआ आ गई। अब बाबा लोग से कहीं कि अब बबुआ आ गई पानी लेके अब भोजन करी सब। जब घूमले राजा कहे खातिर बाबा लोग से देखो तर की ना वहाँ बाबा लोग बा ना बाबा का बाघ बारे स्वयं भगवान राम भगवान विष्णु चतुर्भुज धारण करके प्रकट भइल बा। राजा कहले कि सरकार रौरा भगवान कहले कि हाँ तार परीक्षा लेवे खातिर हम काई रहनी है जा तरा भक्ति संग के खुश बनी जा वरदान मांगो। राजा कहले कि सरकार अगर ढेर खुश बानी तो हमरा के यह वरदान दी कि जोन हमार परीक्षा रुआ सब लिहनी आज के बाद ऐसन परीक्षा केहू से मत ले काहे कि हमनी के काज ने लइका के काट दिहनी जा अगर दोसर भक्त ना काटी तो ओकरा भक्ति पर कलंक लाग जाए। अगर कहानी अच्छा लागल होके तो आशीर्वाद स्वरूप एगो जोरदार ताली होके संगीत संगीत हो। हाँ बहुत सुंदर रुआ रोल करनी है रुआ तब यही घर का है ना जी जी तब तो रुआ के पैसा नहीं हो देव तो चली नहीं दे दी लेकिन ले ली रहो दे दी बूढ़ी का टाइल बा हो गई लोटा धो दो बहुत सुंदर रोल कैल हमने कनेरियन वाला गनई ना गाइले जन लयदार के चाही तवन हमके गनई गाइले तो 2 मिनट में गनईटा सुना दिनु सबकर मन बानी शर्ट सॉन्ग सुने के बाद सही तो शर्ट सॉन्ग ओकरा अगला कल में ना सुना दे प्यार कल परसों के अगला बार में अभी कुछ नया सुन ली सही परसों बड़ा मन मरले बारू रेम जी मन चंचल नहीं खे रहा मन चंचल नहीं के रहती का चाची के आ ये बात कहे खातिर सीवन टोला से छपरा चल जाले कलसा धइले बड़ी मर्दा से बात नहीं के होता हेलो तनमेन के आवाज उठाई इको को दे दी सादा बीच में सादा बोलल मर्दा से बात नहीं के हो ना फोन नहीं के करो ना मर्दा टीटा गड़बा ना खरीद खरीदो घरे देवर बारे से तो मांगो नंबर जरूर रखल होई भाई है मांग भौजी मांग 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 ए बबुआ जी का स्मृति कुमारी भौजी देवी जी
राउर भैया जी के नंबर रखले बानी। तारा पल नहीं के ए जी हमरा लगे बा उ पुरान नंबर बा। उ बंद बतावता। हमार मोबाइल खराब हो गइल बा। तनी अपन मोबाइलवा से लगा के हमके दी ना। लो ना हमारे फोन वाले लगावो। लेम का लगाओ ना लगाओ। ए बबुआ जी ई तो लॉक बा। अंगुरिया वो तब न खोली फिंगरप्रिंट हो। अच्छा तो के महे अंगुरिया आगा से कि पाछा से? अरे आ गहिले अंगुरिया वो न देखब तो हमरो मजा आइए बाजी। ओया ओया फक में डाल हाँ खुल गए। लिखो बोली 98 ठीक है 98 808 के 95 522 के लगाओ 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 लगाओ। मोबाइल हक देला। मोबाइल में सब सिस्टम में नहीं है। बेस बनावे लगल बाबा। देखा ना एगो दोसर नंबर लगाओ ना। ई पक्का लाग गई। 97 700 घर्षण में 97 700 घर्षण में 5 गो नंबर और सुदर्शन में लगाओ तो लगाओ दूरदर्शन में लगाओ प्रदर्शन भूका। उठाइए ना उठाइए ना सुदर्शन में ढुकाइए ना। हेलो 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 के बोलतन जीजा कि हमर राजा जी बोलतनी। ना तो तार पराजा जी बोलते नहीं कहे गिरी लक्ष्मी। ए जीरा और गोड़ छुके हम गोड़ लागतन। अरे जाई हो गोड़ पहुंचल बा का काई राजा जी रो तो बाहर जाके साफ हमरा के भुलाई गइल बन। का हो गइल? बताई नया नया गौना करा के लेके आई। हमके घर में छोड़ के रो बाहर चल गई। रो तनको न बुझाइल हम किंग जियब हम किंग रह। तो हम न बाहर बनी घरे बाबू बड़े ना। हां एके साइज है दोनों जना के खाली नापल हो खाली पानी भइल बा नीचे में। ए राजा जी का हम तो घर से परेशान हो गइल बानी। का हो गइल बा घर में? ई दुख न कहले कहता आ न कहला बिन रहता ई राजा जी। तो वीडियो कॉल उठाओ तो व्हाट्सएप तो नहीं दिखाओ तो। अरे अरे घामा में हो भैया का लइका सरवा घामा में घूम के करिया हो गइल बा। या तारा जाई धुने वाला हई। एने मोर बोका लौका दे रस तनी घर का समाचार को अब छोड़ा। ए राजा जी का समाचार पूछले बानी। राउरे को भैया बानी। तनी काहे भैंसलिंग लेके बगली में घूमत है। ए राजा जी हमरा के घर में छोड़ के और रोज झड़िया बानी। बानी बानी हमरा के घर में छोड़ के और रोज झड़िया बानी। ए राजा जी भले रो करिया बानी बाकी दिल के भीतरिया बानी। फोन रख तरह के प्रणाम करत तनी हम यहाँ बढ़िया बनी। ठीक है तो मेहरारू बात या के बोला हुआ उठा दे तनी। हेलो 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 सादा ना बोले। ये गोइला बोला मत तू बहारवा नया नोहर कनिया छोड़ के घरवा अरे जवनिया जिया न हो जवनिया जिया न हो
युवा नेता समाज सेवी हमारा जितेंद्र भैया और बाबा का पोता बानी हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बानी भैया का स्वागत करिए। अरे जवनिया जियान होता जवनिया जियान होता रह जा। सुदर्शन भैया का मंडली में केहू ऐसा लड़का नहीं खे जोकर खिलाड़ी में नाम नहीं खे केहू गौतम गंभीर हो केहू रावल पिंडी हो रावल पिंडी हमें भागल बा कहे पिता ना ना ये हमें रावल पिंडी कर मुंह ही देखे रावल पिंडी के लड़का के फोटो देख ली सब ज्यादा भौक पर ले देख ला सूत के उठल बा लड़का के फोटो देख ले रे भाई देख ला लड़का के फोटो डीपी हुए डलले बा रुआ सब ना देखनी है घोड़ा चरावेला झाल बजावे आ गेल भाई आहा दुगो बाउर बात बोल देला से हमरा दुख ना हो ध्यान दे रुआ का दू फोन करके कहतनी का जीत हल चल यहाँ तक गाड़ी दी है कमलबास के बोलाई और केहू के बोलाई ना ना देखी दिमाग ना हो तो यूज ना कइल जाला हमार प्रोग्राम रौरा से ना हमार प्रोग्राम अगर केहू से कहब न कि जीत हल जैसे ना गई तो जकार्ता कह के काम करो रौरे मत नहीं दोसर कह दे प्रोग्राम काटे वाला ब्यास लोग बा जो कह दे तो लोग कह कि ना सुदर्शन यादव फर्स्ट लेकिन हई दे जहाँ रही वहाँ तू लोग सेकंड में हो फर्स्ट में ना हो ना सिखावला में नहीं कादू अजीत हल चल गाड़ी दी है एको शब्द गाड़ी दी नहीं है देने है गाड़ी वाला आई कौवाली से सुमिरन शुरू कर तारा से निमन हमने कह के गधा बारस कि दिन भर 2-4 घंटे ईटा ढोके रात भर आराम करेला और बा अपना का ब्यास जानत हो तई जन कहत नहीं खाली दोहरा देव के बा बस वो स्केल में खाली दोहरा देव के बा हम ओदी से सन्यास बोल देव गौ नहीं हल चलिया नरू दसूद अरे को बहु ना ले लो
भी रहिनिया के दुख परी दे तारक भैया बहनी एक बाद वाला ताल में इहो के एगो दूगो गीत गाई हल चलिया नरूद सूद आरे कबहू न लेला मोर बिरहिनिया के दुख परी दे ए धर्मेंद्र रजौ पूरा नया मान होता राजा पूरा नया मान होता राजा हम सुदर्शन भैया के सीधवा जानत रहनी हा पहले लेकिन बलिया जिला के खिस्सा है कि जे ना बोले वो बॉयल खोले हमार गिरफ्तारी भई रहे सुलेनामा लाग गई जरा के सबसे हम करीब जानत रहे वो हमारा अपन है पहलका फोन इनके गई रहे कि सुलेनामा लगा दिल थूक के चाट दिया हाय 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 बोका सामने सुना दे ई नाना हम इतना बाउड ना जानत रहे न तो हमरा ले बाउड धरती पर क्यों ना आ दूसरा का सुन लेने की अजीत हलचल आएंगे तो गाली देंगे एगो स्वरलिपि के तू लोग ब्यास ना हो गाड़ी दे तो दूर गाड़ी के करा के दे कमलबास के दे अभियंता के दे वो लोग लगे व्यवस्था बा सब चीज के एगो स्वरलिपि के तू लोग ब्यास ना हुआ रात भर गाते रह जब एगो स्वरलिपि कह दे तालो के खेला खत्म हो खाली स्वरलिपि यही को सम्राट कहि बोलो आ यही पर मगध सम्राट सम्राट सुर में गावे जहाँ गाछ न बीर चुनल ले प्रधान भइल बरोबर मगरी पूरा नया मान होता राजा अरे जवनिया जिया होता